अज्ज फिर डोगरी फोक दे माध्यम द्वारा मैं सामने तुं'दे रूबरू होआ ना। अज्ज मैं जेह्ड़ा कुछ आखना चांह्दा, यारी उप्पर आखना चाह्न्ना। अस सुनदे बी रेह् क्हानियें च, फिल्में च बी, यारी रब्ब दा दूआ नांऽ ऐ। पर मैं जाती तौर उप्पर बी मेरा तजर्बा ऐ कि यारी वाकई रब्ब दा दूआ नांऽ ऐ, जेह्ड़ा तुस कुसै कन्नै निं गल्लबात करी सकदे। अगर सच्चा यार होऐ तो ओह्दे कन्नै तुस दिल खोह्लियै गल्ल करी सकदे ओ। अज्ज मैं एह्दे उप्पर, यारी दे उप्पर मैं थोह्ड़ा इन्ना बोलङ, शायद तुसें अच्छा लग्गै, अच्छा लग्गै ते तुस अग्गें शेयर शूयर करो। ते अज्ज दी मेरा विशे एह् ऐ, यारी उत्थै लाओ जित्थै दिक्खै ना कोई रुतबा ते दौलत किन्नी कमाई दी। दिक्खो यार दी यारी, दिक्खो यार दी यारी, कमीज भामें फटी दी, पैरी जुत्ती गंढ त्रोपें आह्ली लाई दी ऐ, पैरी जुत्ती गंढ त्रोपें आह्ली लाई दी ऐ। कुल्ली यार दी कदें बी दूर निं होंदी, भामें लक्खां दूर होऐ। मन मारियै उडारी, तन कोला पैह्लें पुज्जी जंदा ऐ। फलदार बूह्टे आंगर सदा ओह्दे दिली दे झुकेआ रौंह्दा ऐ। रोज यारें दे संग, सुख दुख च बी संग, रुक्खी सुक्खी बी बंडियै खाओ। यार अगर सिर मंगै ते सिर देइयै बी यारी निभाओ। मोए मोढा बी मिलै यार दा, जन्नत दा हुलारा खाओ। इसी आखदे न यारी। फिर आखना तुसें, फिर मेरी बार बार प्रार्थना होऐ, डोगरी फोक कन्नै जुड़ो, डोगरी फोक कन्नै जुड़ो, मां बोली बधाओ, फैलाओ। जित्थै जित्थै जंदे ओ, कम से कम बाहर जंदे ओ, लेकिन आपस च ते बोलो। जेह्ड़े हैन, तुस आपस च बी निं बोली सकदे, आपस च बी निं बोली सकदे तुस। हून तुस रेस्टोरेंट बैठे दे ओ, नेसकैफे बैठे दे ओ, उत्थै अपने बड़ा माडर्न शो करना, तुस डोगरी बोलदे है निं। कुतै रेस्टोरेंट चली जाओ, उत्थै तुस अपने आप गी इंटरनेशनल सिटीजन साबत करने ओ, ते रौह् दे तुस जम्मू होंदे ओ। मार्केट चली जाओ, आलू टिक्की दी प्लेट खानी ऐ, उत्थै बी तुआढ़ी भाशा होर गै चला दी होंदी। हालांकि घर तुआढ़ा उत्थूं 200 मीटर दूर बी निं होंदा। मैं ना, क्या अजीब चीज ऐ यार, कि'यां विरसा बचग? विरसा बचाओ यार, डोगरी बचाओ। मैं इस तों ज्यादा कोई प्रार्थना नहीं करी सकदा।